छोटो भाई बाजार हूँ आय रह्यो तो, आवते आवते देखियो, जण देखियो छोरा घर रा लड़का होता जका गवाड़ी में ऊबा रमता हा, रमतो लड़को देखियो काको जी बाजार हूँ आय रिया है, काके जी रे हाथ में कई सामान भी है, अपण वास्ते कई न कई खावण ने लायो वेला। बड़ो भाई ऊपर डागले बैठो हो, छोरा दौड़न होमी गया। जिण टेम होमी गया जण उण भाई आवते आवते देखियो, मोटोड़े भाई रो सोरो जके हाथ रे होमी आवतो, उण हाथ में आंबो होतो जको थोड़ो साइज में मोटो होतो। आप आलो सोरो जके बल दौड़ियोड़ो आवतो, उण हाथ में आंबो होतो जको साइज में थोड़ो छोटो होतो। सोरा दौड़ता दौड़ता जिण टेम गुडे आया, एन होमी पहुंचिया, जिण टेम आंबा पकड़ावणा होता, उण भाई हाथ मोटोड़ो आंबो आप आले सोरे होमी गी परो, छोटोड़ो आंबो भाई आले सोरे होमी गी परो। ऊपर छत माथे बैठो तो भाई आ घटना देख ली। उण भाई